नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कैसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। अउ महू बढ़िया हूँ संगवारी हो, लेकिन बट मोला थोड़ा से आलसी आलसी लगत हे, आँखी एकदम ना, मतलब सोए हों फिर भी से थोड़ा से अजीब से लगत हे, सोए ल भात हे, लेकिन अभी नहीं सोऊँ मैं हा। थोड़ा से खाना वाना खा खुई के, नहा खोर खुर के सोहूँ, है ना। तो वैसे भी तो सुबह मोला नींद नहीं लगे संगवारी हो, तो आप मन बने रहो वीडियो में। आप मन ला मैं एक चीज़ दिखाना चाहत हूँ, हमर मन के साथ अन्याय होथे कि अन्याय होथे, आप मन कमेंट करके बताहू, है ना। तो संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में। हाँ संगवारी हो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू और चैनल में जे मन नवा हो तो मैं सब्सक्राइब कर दू। ए तरफ हे हमर घर, ये देख सकथो, है ना, पीछे तरफ। और ए तरफ ए दे, ए तरफ पानी ढिलात हे संगवारी हो। हमर घर बने रहिस ना, तो हमन ह बोले रहेन कि मतलब ए तरफ से पानी नहीं जान देन अइसे करके। तो संगवारी हो, घर कुरिया भी बन गे, तो कीड़ा मकोड़ा के डर भी रथे, है ना। तो संगवारी हो, हमन वइसने हमर घर के मन, माँ पापा मन बोले रहिस हे कि ए तरफ से पानी वानी मत निकालहू, मुंगा फोड़हू तो अइसे करके, है ना। तो संगवारी हो, तब भी से फोड़िस हे इंसान मन ह, है ना। तो संगवारी हो, हमर घर ना जबरन ना, मतलब कोठार ला उचाना पड़िस हे घर, है ना। लइका मन अभी शादी के लायक हो गए रहे हन, थोड़ा से मतलब पढ़ाई भी करत रहेन, लेकिन हो मतलब घर वर के उचत ले हो गए रहेन संगवारी हो, तेकर वजह से ना मतलब ए घर ला उचाइस हे जबरन में हमर घर। अउ हमर गाँव वाला मन ला तो आबादी मांगत मांगत थक गे रहेन संगवारी हो। हमन छोटे छोटे रहेन ना, तब के ना मतलब मांगत रहिस आबादी हमर माँ पापा मन ह। नाम आबादी दे के मतलब नाम ही ले, कितना भी कागजात पूरा पड़े हे संगवारी हो हमर गा, कि मतलब आबादी के पूरा बहुत सारा पड़े हे संगवारी हो, है ना। तो ओमन अभी तक पड़े हे, लेकिन हमर घर ला आबादी नहीं मिलिस संगवारी हो। अउ हमन ह अभी एकदम उदास होके, हमर माँ पापा मन ह उदास होके ये घर ला बनाबे करिस, ये देख सकथो ये दे, है ना, कोठार ला बनाबे करिस हे। त ये हालत हे, मतलब ना अब घर ला बनाबे करे हन तो, है ना। त ये संगवारी हो देखो, ये ह पूरा कोठार रहिस हे, लेकिन घर बने के बाद ना एला ना माटी वगैरह करके ना पाट रहे आधा, अउ अभी पाटबो, लेकिन अभी नहीं पाटे हे संगवारी हो, है ना। तो देख सकथो इतना, मतलब इतना पटा हे अभी फिलहाल के लिए, लेकिन ओ तरफ अभी पर्दा घेरे बर ना बोल्डर वोल्डर सब हो गए रहिस संगवारी हो, मतलब नेट धर डरिस अइसे नेव टाइप के, है ना। तो ओ तरफ ना मतलब मोंघा ओंघा फोड़ही धान वान, ए दे अभी लुआए टाइम हो गए संगवारी हो, तो मोंघा फोंघा दूसरा तरफ से निकालहू अइसे करके बोलिस हे, फिर भी इंसान मन नहीं समझत हे, है ना। और यही तरफ से फिर भी रास्ता बना के फिर भी पानी निकालत हे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, आप मन ला मतलब हमन गलत करत हन कि सही करत हन, अउ आप मन ला गलत लगथे कि सही करथे। अउ ए तरफ देखो संगवारी हो, हमर घर बन चुके हे, अउ घर तरफ से ये देखो, ए तरफ से मतलब पानी, ये दे मोंघा के पानी ह ए तरफ से आत हे संगवारी हो। पहले भी आत रहिस हे, मोला पता हे संगवारी हो, पहले भी आत रहिस हे ना। तो लेकिन अब घर बन चुके हे, अउ वो तरफ से हमन पर्दा घेरने वाला हन, है ना। तो थोड़ा से इंसान मन ला समझना चाहिए कि का बोलथे, अब घर बन गे तो इकर मन के सुविधा, अउ पहले से हमन आबादी भी मंगत रहेन तो आबादी नहीं मिलिस हे, तो मजबूरी में हमन ला कोठार ला उचाए ल पड़िस संगवारी हो, है ना। तो ए तरफ से भी हमर गांव तरफ से ना हमर घर में ना कच्ची लाइन आहे संगवारी हो, पक्की भी नहीं हो हे, है ना। कब से मांग भी करत हे, ओकर लिए भी मतलब कोई भी उतना ध्यान नहीं देत हे संगवारी हो, लेकिन हमन जबरदस्ती कच्ची लाइन में ही काम चलात हन, है ना। तो ये तरफ ए सब के हमन ला तकलीफ झेले ला पड़त हे। तो ए तरफ देखो संगवारी हो, ए तरफ मोंघा ला भी बंद करे ल बोले रहिस हे, फिर भी एक बार ना सियान भी सकलाए रहिस संगवारी हो, लेकिन इंसान मन ना इत हद तक चल देथे कि समझे के नाम ले दूसरा के तकलीफ ला बिल्कुल नहीं समझे, है ना। खुद के ऊपर आथे ना तभी समझथे संगवारी हो। मन तो मोर यूट्यूब फैमिली हरो, है ना, इसलिए मैं आप मन से ये बात ला शेयर करत हूँ। तो आप मन बताओ कि आप मन हा, मतलब हमन गलत करत हन कि सही करत हन, अउ ओमन गलत करत कि सही करत हे गाँव वाला मन, है ना। तो संगवारी हो देख सकथो ये दे, ए तरफ ये दे जबरदस्ती ही, अउ आज रास्ता बना आ रहिस संगवारी हो, ओ टाइम भी आ रहिस हे, तो अभी भी आहे संगवारी हो, देख सकथो आप मन तो समझ ही सकथो, है ना। तो चलो आप मन हा ओकर के मोंघा ल दिखाथो आप मन ला, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहा, वीडियो ला लाइक कमेंट शेयर कर दू, और चैनल में जे मन मोर नवा हो ते मन सब्सक्राइब कर दू, है ना। तो देखो संगवारी हो, ए तरफ ए दे, ए तरफ से आत हे संगवारी हो। अउ माँ हा कल साफ करे ला रिहिस ना संगवारी हो, त माँ बोले भी रहिस हे, काकरो घर द्वार बन गे त तुमन हा दूसरा तरफ से निकालो ना पानी ला अइसे करके। तो ओमन नहीं मानिस हे संगवारी हो, फिर से वही अपन जिद से फिर से रास्ता बना के भग गे। तो संगवारी हो, ये सब ना अन्याय होथे हमर मन के साथ, है ना। ये देखो संगवारी हो, ये तरफ रास्ता बन गे अउ ये दे पानी भी निकलत हे ओ तरफ से। ये देखो पूरा। ओ तरफ से आथे पूरा पानी ह। कितना हमन तकलीफ से जियत हन संगवारी हो, तेला हमी मन जानबो। कितना प्रॉब्लम आथे हमर घर में, है ना, छोटे से लेकर बड़े तक। अभी तक से तो कुछ भी अच्छा नहीं हो हे, अभी तक कुछ अच्छा काम सोचबो वो भी कुछ नहीं हो पाए एकदम, है ना। देखो संगवारी हो, ये तरफ देखो, ये देख सकथो संगवारी हो। आप मन से तो मैं हा ये बात ला मतलब शेयर नहीं करना चाहत रहे हूँ, लेकिन मैं मजबूर हूँ कि शेयर करना पड़त हे मोला, है ना। तो देख सकथो संगवारी हो, हमर मन के साथ अन्याय होथे कि नहीं होथे, आप मन कमेंट करके बताओ। अउ आप मन ऊपर भी ऐसे समस्या आवत होही, है ना। तो देख सकथो संगवारी हो, पूरा ऐसे होथे। अउ इस तरफ देखो, पूरा घर बन चुके हे। अउ ये तरफ से मोंघा फूट गे हे संगवारी हो, ये तरफ लकड़ी फाटा मारे हे, सेना वेना, है ना। पिछले बार तो ढीले रहिस हे, तो का बोलथे, सेना लकड़ी मन पूरा फिज गे रहिस हे, है ना। तो संगवारी हो, आप मन ना बताहू कि हमर मन के साथ अन्याय होथे कि न्याय होथे, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दो। और मैं हा ये बात ला तो शेयर नहीं करना चाहत हूँ, लेकिन मजबूरी में मोर शेयर करना पड़त हे, तो आप मन हा जरूर बताओ, ठीक है। तो संगवारी हो, हमन ला आबादी भी नहीं मिलिस हे, अउ जबरन कोठार ला उपजाबे करे हन, तो इस टाइप के परेशान करत हे संगवारी हो हमन ला। मतलब अच्छी जिंदगी नहीं जियत हन हमन हा, है ना। कुछ ना कुछ प्रॉब्लम आ ही जथे। अच्छा से ये करबो करथन नेता, अउ ये तरफ दूर में मस्त उचाहन अपन, मतलब बहुत ज़्यादा गड्ढा रहिस संगवारी हो ये घर हा, मतलब ये कोठार हरे, तो बहुत ज़्यादा आबादी मांगत मांगत थक गेन, तो बहुत ज़्यादा गड्ढा रहिस, ओला हमर माँ बाप मन 4-5 साल में उचइस संगवारी हो। इतना तकलीफ झेलत झेलत आत हन हमन हा अभी तक, है ना। तो अभी तक ये दिक्कत भी ये तरफ से, अब घर बन गे तो पानी बंद करो करके बोलिस हे, तो वो भी ला बंद नहीं करत हे संगवारी हो। तो हमर मन के साथ बहुत अन्याय होत हे। ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा कर शेयर करो, अउ इंसान मन हा समझना चाहिए कि अपन ऊपर भी आथे ये दिक्कत हा, तो कैसे लागथे, है ना। तो आप मन हा वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और लाइक, कमेंट, शेयर कर दो, और मोर चैनल में जे मन नवा हो ते मन सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, आप मन हा कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि हमन गलत करत हन कि ओ मन हा गलत करत हे, है ना। तेला आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू, झन भूलहू। बात ऐसे संगवारी हो कि बताना भी तो नहीं चाहूँ, अभी टाइम नहीं आया ओकर, लेकिन मजबूर हूँ कि मैं ये बात ला मोला शेयर करना पड़त हे, है ना, समय देखते हुए। तो बहुत चीज़ ऐसे हे कि ओला शेयर नहीं करत हूँ आप मन के पास, लेकिन हाँ, जरूर ओला आप मन से शेयर करहूँ समय आने पर। तो ये चीज़ ला पक्का बताहू कि हमर मन के साथ अन्याय